दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु पंन्यारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पंन्यासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भ्वपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति, मय्‌जु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहाः, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्तिइ निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल, तःजाःपहः, यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मय्‌जु सजला डंगोल, टेकु, येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार, हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबाःया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार, न्याखाचोक, यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार, कुमारीपाटी, यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार, लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर, हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार, बालकुमारी, यल। श्री सुमंगल विहार लुक्सिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिखुसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पंन्यासार स्थविरपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणī सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणī सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणī सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणī सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणī सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धें पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। एइपसिक्व ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पञ्ञासार स्थविरपाखें धम्मपदय् च्वंगु यमक वर्गया न्हापांगु सूत्र, मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पदुत्थेनं भासति वा करोति वा, थुगु सूत्रया विषयलय् वसपोलं धर्मदेशना याना बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। धम्मस्सवनकालो अयं भद्दन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पदुत्थेनं भासति वा करोति वा ततो नं दुक्खमन्वेति चक्कं व वहतो पदन्ति। धम्मपद अट्ठकथा सहित थ्व वर्षभरि आः थ्व धर्मदेशना जुइगु जुइ। धम्मपद धकाः धइगु भगवान बुद्धं विभिन्न व्यक्तिपिन्त अवस्था अनुसार गु धर्मया ज्ञान बीगु लागि सारांश कथं कना बिज्याःगु उपदेश दु। थ्व यक्व गुलिं प्यंगू लाइन जक दइ, गुगु खुगू लाइन जक दइ का। ला धर्मया सार का, धर्मया पद का। ला गुलिं नं विस्तृत रूपं व्याख्या याना तइगु धर्मयात छगू गाथा कथं, श्लोक कथं वा कविता कथं गु थ्व धम्मपद भगवान बुद्धं उपदेश कना बिज्याःगु जुल। सूत्र पिटकय् खुद्दक निकाय अन्तर्गत जुयाच्वंगु धर्मग्रन्थ का। धर्म अध्ययन याना बिज्याइपिन्सं स्यू, गु कि खुद्दक निकायय् धर्मग्रन्थ 16गू दु का। दक्वसिबय् न्हापांयागु वग्ग छु ले धायेबलय् यमक वग्ग धाइ का। छु धाइ? यमक धाःसा छु धाउ? यमक वग्ग। यमक धयागु पालिया अर्थ जोडी जोडी धाउ का। निगू निगू धाइ का, युगल धाइ का। वग्ग नं दक्वसिबय् न्हापांयागु जुल। वग्गय् दुने दुगु गाथा नं दक्वसिबय् न्हापांयागु गाथा खत। मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसा चे पदुत्थेन भासति वा करोति वा ततो नं दुक्खमन्वेति चक्कं व वहतो पदं। धर्मया कथं काल धाःसा तसकं गम्भीर का। दैनिक जीवनय् त झीत मदय्कं मगाः का। भगवान बुद्धं थ्व गाथा वाचन याना बिज्याःगु, कना बिज्याःगु छुकिया विषयलय् धकाः धायेबलय् कर्मया विषयलय्। छुकिया विषयलय् कना बिज्याःगु? कर्मया विषयलय्। झीसं गथे गथे कर्म याइ, अथे अथे झीत विपाक पाबे जुइ। अकुशल कर्म याःसा अकुशल कर्म कथं झीत पाप भोग याये माली। कुशल कर्म यात धाःसा कुशल कर्म कथं सुख अनुभव याये खनी। पाप याःसा दुःख जुइ माली, पुण्य याःसा सुख पाबे जुइ। निगू गाथा दु, जिं छगू जक वाचन यानागु का। धायेबलय् कर्म व कर्म विपाकया बारे व्याख्या याइपति गाथा खत। पुरा हे। आः गुकथं थ्व कना बिज्याःगु धाःसा दक्वसिबय् न्हापां थ्व गाथा नं झीगु चित्तया विषयलय् भगवान बुद्धं कना बिज्याइ का। झीगु मन, मन धयागु गुयागु धकाः कना बिज्याइ का। ला, मनयात झीगु बुद्ध धर्मय् गुयागु थासय् बियातःगु दु धकाः थुकिं सी दु का। दक्वसिबय् न्हापांयागु गाथा नं कना बिज्याइ, गय् यानाः कना बिज्याइ ले? मनोपुब्बंगमा धम्मा। अय् धयागु छु ले? मन धयागु फुक्क धर्मयात प्रमुख जुइ हं। फुक्क धर्मयात पूर्वांगमन जुइगु हे झीगु मन। दक्वसिबय् न्ह्यःने ब्वाँय् वनीम्ह मन। मन हे दक्वसिबय् न्हापां ब्वाँय् वनी का। हरेक ज्या यायेत, हरेक खँ ल्हायेत, स्वयेत, न्यनेत, नतुनेत, व थें तुं हे नयेत्वनेत, स्वाद कायेत, स्पर्श यायेत, थ्व न्यंकनं ब्वाँय् वनीम्ह सु ले? दक्वसिबय् न्हापां ब्वाँय् वनीम्ह सु? चित्त का, मन ब्वाँय् वनी का। ला? मन व लाय्‌ति वनी का। आः छपिं थन फ्यतुनाच्वन, बाखं न्यनाच्वन। आः मन वइ का, मनं धाइ का, का दँ धाइ का, प्याहां हुँ धाइ का। प्याहां हुँ धाइम्ह सु? मन। दँ का धाइम्ह सु? मन। थ्व मनं मधाय्‌कं छपिं दने हे फइ मखु। थौं बिहारय् हुँ धाःगु सु? थौं बिहारय् थ्यनाच्वंगु गथे? मन। मेपिन्सं न्ह्याक्व धा, मेपिन्सं धाल धायेवं वइ मखु छि, थःगु मनं धायेमानि का। ला, मेपिन्सं नं प्रेरणा बी फु, तर थःगु मनं मधाय्‌कं बिहारय् थ्यनी हे मखु का। धायेबलय् झी थौं बिहारय् अष्टमी धकाः झीपिं बिहारय् थ्यनाच्वंगु सुनां धाःगु जुयाः वयो? थःगु हे मनं धाःगुलिं वःगु। थ्व बाखं न्यने फयाच्वंगु सुनां धाःगुलिं? मनं। मनं धाल नि, थौं छकः बाखं न्यना वनी का। मनं धाःगु मखु? खः नि। यदि मनं मधाःसा छपिं न्हाचः हे दनावने धुंकल का। मनोपुब्बंगमा धम्मा धयागु फुक्क धर्मयात पूर्वांगमन जुइम्ह सु? मन हे का। चित्त। फुक्क ज्या याकेम्ह थ्व। ला, मनोपुब्बंगमा धम्मा। अनं लिपा छु धाइ ले? मनोसेट्ठा। थ्व संसारय् सर्वश्रेष्ठगु छुं चिज दःसा व मन हे हं। दक्वसिबय् तःधंगु सर्वश्रेष्ठ धाल ला थुल मखु ला? दक्वसिबय् उच्चगु थासय् दुगु हे मन, शरीर मखु। थ्व मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर धइगु ज्या याःसां नं वास्तवय् दक्वसिबय् तःधंगु छु ले? झीगु मन। थ्व शरीरया अंग प्रत्यंग धइगु तःधंगु चिज मखु का। फुक्क ज्या याकीम्ह, फुक्क ला, थ्व ल्हाः तुति चले याकीम्ह सु? मन। मनं हे फुक्क ज्या याकी झीत। थ्व जिगु ल्हाः संकेगु, जिं थथे बाखं कनेमाः, छःपिन्त थथे स्वयेमाः, ला, थथे यानाः जिं कनेमाः धइगु, थ्व फुक्कं सुनां न्ह्यब्वना याकी? मनं हे। ला, मनयात जक थामय् याये फःसा, मनयात भिंके फःसा, थ्व संसारय् दक्वसिबय् सर्वश्रेष्ठ जुइ फुपिं झीपिं। मनं हे झीपिं सर्वश्रेष्ठ जुइ। अय्‌जुयाः भिंके माःगु छु? मन हे। बांलाके माःगु छु? मन हे। शुद्ध याये माःगु छु? मन हे। थ्व शरीरय् पिने पिने जक शुद्ध यायेगु मखु, शुद्ध याये माःगु दुने चित्तयात शुद्ध यायेमाः। चित्तयात शुद्ध याःसा ला झीपिं सर्वश्रेष्ठपिं जुइ। उच्चगु थासय् थ्यनी। मनो सेट्ठा। अनं लिपा मनोमया। स्वंगू शब्द वनुगुलिं बांलाक ध्यान त्यां शब्द शब्दं कनाच्वं थ्व। मनोमया। मनोमया धइगु छु? मनं हे फुक्क निर्माण जुइ हं। मनोमया, मया धइगु छु? निर्माण जुइगु। निर्माण जुइ धइगु थ्व। थुलि कि मखु? निर्माण जुइ धइगु दय्केगु धाःगु, दय्केगु। मनं हे फुक्कं दय्केगु दक्वसिबय् न्हापां। आः थ्व हल दु नि, थ्व हल दक्वसिबय् न्हापां, थ्व बिल्डिङ दक्वसिबय् न्हापां, थ्व बने जूगु गन ले? इन्जिनियरयागु मनय् का। मखु? इन्जिनियरयागु मनय् थ्व बिल्डिङ थथे जुइमाः, अथे जुइमाः धकाः दक्वसिबय् न्हापां थ्व बिल्डिङ बने जुइबलय् व इन्जिनियरयागु मनय् का। मनय् व थ्व बिल्डिङ बने जुइ धुन ला वं कम्प्युटरय् हइ का। कम्प्युटरय् वं डिजाइन याइ का। कम्प्युटरय् डिजाइन याइ फुक्कं मनयागु मखु ला, मनयागु खँ मखु ला। मनय् थ्व बिल्डिङ बने जुइपति कम्प्युटरय् डिजाइन यानाः अन प्रिन्ट आउट कयाः छितः क्यनी का। बिल्डिङ थथे बने जुइ धकाः। अथे मखु ला? खः ला कि मखु? खः नि सा। धायेबलय् ला थ्व बिल्डिङ मेपिन्सं दय्कूसा नं भौतिक थ्व सिमेन्टय् हयाः, मेव मेव फुक्कं हयाः थथे यानाः दय्कूसा नं दक्वसिबय् न्हापां थ्व छेँ वा थ्व भवन, थ्व बिल्डिङ बने जूगु गन? मनय् दुने का। थ्व ला। अनं लिपा आः बिचाः या रे, छःपिंगु क्वथा थन हलय् बिचाः या। थ्व हल थथे यानाः दय्केगु धकाः दक्वसिबय् न्हापां बने जूगु गन? मन। सोफा थन तयेगु का। बुद्ध मूर्ति थन तयेगु का। ला, बुद्ध मूर्ति पूर्व दिशालय् स्वकेगु ला, पश्चिम दिशालय् स्वकेगु ला, उत्तर दिशालय् स्वकेगु ला धकाः दक्वसिबय् न्हापां व खँ वइगु गन ले? मनय्। मनय् वये धुंकाः तिनि का थ्व बुद्ध मूर्ति पूर्व दिशालय् स्वकेगु। सोफा थन बने तयेगु मनय् वये धुंकाः का। धायेबलय् ला थ्व संसार फुक्कं बने जुयाच्वंगु छुकिया आधारय् ले? मनया आधारय् बने जुयाच्वंगु, मन। फुक्क बने जुयाच्वंगु मनया आधारय्। भौतिक लोकय् फुक्क बने जुयाच्वंगु मनया आधारय्। आध्यात्मिक लोकय् फुक्कं मनया आधारय् बने जुयाच्वंगु। धायेबलय् मन धकाः धइगु छु? सर्वश्रेष्ठ। मनं फुक्कं ज्या याका तइ। ला, तर छु जुयाच्वन ले धकाः धायेबलय् झीपिं धर्म मथुल लाय्, ज्ञान मत लाय्, धर्म बुझे मजुल लाय् झीपिं छु जुइ ले धायेबलय् मनया दास जुइ झीपिं। दास धइगु स्यू? स्यू कि मस्यू? दास धइगु छु? नोकर, नोकर। झीपिं सु ले धायेबलय् मनया नोकर का। मन धइम्ह हाकिम का। हला? मनं धाःधाःसा ज्या याइगु का। दँ धाःसा दने माल, फ्यतु धाःसा फ्यतुइ माल, द्यँ धाःसा द्यने माल, हुँ धाःसा वने माल, न धाःसा नये माल, हला? खँ ल्हाःसा खँ ल्हाये माल, स्व धाःसा स्वये माल, न्यँ धाःसा न्यने माल। फुक्क झीत आदेश बीम्ह सु? मन। मनं झीत आदेश बी। फुक्क ज्या याकेत झीत मनं आदेश बी। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कनाबिल झीपिं सु धायेबलय् मनया दास। मनया दास जुयाच्वंपिं झीपिं। धाःधाःसा ला याये मवः का। ला, मं नं धारा जक याये माःगु का। छाय् अय् जुयाच्वं झीत? छाय् मनय् झी दास जुयाच्वने माःगु? मनय् नोकर जुयाः ज्या यानाच्वने माःगु छाय्? मनयात थःगु नियन्त्रणय् तये मफया। मनयात थःम्हं नियन्त्रणय् तये मफुत, मनं झीत नियन्त्रणय् तयातल का। थ्व मनयात झीसं नियन्त्रणय् तये मफुत, मनं झीत नियन्त्रणय् तयातःगु। अय्‌जुयाः झीपिं मनया दास जुयाच्वंगु। अले मनं छु छु इच्छा याइ, फुक्क पुरे याये माःगु खित। पुरे मयात ला छु जुइ? तं वइ, तं। अले मनं तं पिकाइ का ले। इत पुरे यानाबी मफुत ला वं छु याइ? तं पिकाइ। तं वये धुन ला न्ह्यागु नं याइ। मनयात चाहे जुइ छु ले? बांबांलाःगु रूप स्वये यः का। मनयात छु? बांबांलाःगु रूप स्वये यः। मनयात बांबांलाःगु न्यने यः। मनयात बांबांलाःगु नतुने यः। मनयात ला साःगु भिंगु नये यः। मनयात बांबांलाःगु यःगु स्पर्श काये यः। गबलय् तक छःपिन्सं पुरे याये फइ, अबलय् तक मन खुसी का। मन लय्ताः, न्ह्यू ख्वाः नं वः। जब छःपिन्सं पुरे याये फइ मखु, मनं धाःथें व रूप क्यने मफुत ला, मनं धाःथें शब्द न्यंके मफुत ला, मनं धाःथें उइत नतुंके मफुत ला, मनं धाःथें साक्क भिंक ज्वरय् यानाः नके मफुत ला, मनं धाःथें उइत स्पर्श बी मफुत ला, मन छु जुइ? मन छु जुइ? क्रोध जुइ का। अले आक्रोशित जुइ का। अले ल्वाये माःसां तयार का, हारे माःसां तयार का, स्याये पाले माःसां तयार का, हिंसा याये माःसां तयार का, खुया काये माःसां तयार का, विनाश याये माःसां तयार का। ल्वाकेत न्ह्यब्वाकीम्ह सु? मन। हाय्केत न्ह्यब्वाकीम्ह सु? मन। प्राण हिंसा याकेत छ्वइम्ह सु? मन। खुया कायेगु, लुतय् याना कायेत छ्वइम्ह सु? मन। व्यभिचार जीवन हनेत छ्वइम्ह सु? मन। मखु खँ ल्हायेत, चुकुलि खँ ल्हायेत छ्वइम्ह सु? मन। अजिल ला? मनया दास जुयाच्वंगु व का, नोकर, नोकर झीपिं। आः गबलय् तक झीपिं मनया नोकर जुयाच्वनी? न्ह्याबलें नं नोकर जुयाच्वनी यः? यल कि मयः? हँ? मयः? का मयःसा, मनया नोकर जुयाच्वनी मयःसा, मनया दास जुयाच्वनी मयःसा, मनयात थःम्हं धाःथें तये फय्के माल। हँ? गय् बांलाः उपदेश कनाबिज्यानातःगु खः भगवान बुद्ध। लाइन खुगू जक दु, तर धर्मया ज्ञान, उपदेश महासागर थें थ्व। न्ह्याक्व कंसां क्वचाइ मखु थ्व। खुगू लाइन जक दु थुके। ला, धम्मपदया उयाउपति थ्व। ला, धायेबलय् आः झीपिं छु जुयाच्वनेगु? मनया नोकर जुयाः ज्या यानाच्वने माल। अय्‌जुयाः छु जुल झीपिं न्ह्याबलें नं गबलय् तक मनया दास जुयाच्वनी, गबलय् तक मनया नोकर जुयाच्वनी, अबलय् तक उइत दुःखं तरे जुइ फइ मखु। दुःखं तरे जुइ फइ मखु। मनया दास जुयाच्वंतले दुःखं तरे जुइ मखु। छाय्? मनया दास जुयाच्वंतले दुःखं तरे जुइ फइ मखु धइगु छाय्? मनं झीत भिंगु याके छकः मभिंगु याके अप्वः। भिंगु याके छकः अप्वः मभिंगु याके झीत। मनया स्वभाव हे उया। धर्म याके छकः नं अप्वः पाप याके हे याइ। ला, कुशल याये छकः अप्वः अकुशल हे याके झीत। भिंगु ज्या याये छकः मभिंगु ज्या हे लगे। चित्तया स्वभाव उया हो। मनया स्वभाव अथे। अय्‌जुयाः भगवान बुद्धं बरोबर झीत उपदेश कना बिज्याइ छु ले? थःगु थ्व मनयात छगू छता सम्हाले याये फय्‌की। मेगु छुं हे ज्या याये मफुसा चित्तयात सम्हाले याये फय्‌की, मनयात बसय् तये फय्‌की, थःगु चित्तयात कन्ट्रोल याये सय्‌की। जब तक झीसं थःगु चित्तयात कन्ट्रोल याये फइ मखु, व मनू भिं जुइ हे मखु। भिं जुइ हे मखु। अय्‌जुया धर्म याये, धर्म याये जक धयां मखा। भगवान बुद्धं धर्म यायेगु धकाः स्यंकना बिज्याःगु छु ले, थ्व चित्तयात कःघाये सय्‌केगु धर्म उपदेश कना बिज्याःगु। मेगु छुं हे मखु धर्म। मनयात कःघाये सय्‌केगु, मनयात बसय् तये सय्‌केगु, मनयात कन्ट्रोल याये सय्‌केगु, मनयात एकाग्रता याये सय्‌केगु, मनयात समाधिगत याये सय्‌केगु। चित्तं दन्तं सुखावहं, चित्तयात शान्त याये फःसा, चित्तयात दमन याये फःसा, शान्त जूगु चित्तं न्ह्याबलें झीत सुख पावे जुइ। अशान्तगु चित्तयात गुबलें सुख दइ मखु। आः झी सुख चाहे जूसा सुख माः, सुख माः धकाः म्हुतु छपाः नं हालां जी हे मखु। द सुख माः, सुख माः। हँ? झी ला अथे जक हालीपिं नि, म्हुतुं हालीपिं। जितः सुख माः, सुख माः धकाः। सुख माः, माः धयां पावे जुइ मखु। सुख माःसा छु याये माल? मनयात शान्त याये सय्‌के माल। मनयात शान्त मयाकं सुख पावे जुइ मखु। अशान्तगु चित्तय् सुख दइ मखु। द्वेष दुगु चित्तय् सुख दइ मखु। लोभ दुगु चित्तय् सुख दइ मखु। ईर्ष्या मान दुगु चित्तय् सुख दइ मखु। मान अभिमान दुगु चित्तय् सुख दइ मखु। अय्‌सा सुख दयेकेगु खःसा गुयागु चित्त जुइ माल? शान्त दान्तगु चित्त जुइ माल। शुद्धगु चित्त जुइ माल। आः थ्व शुद्धया विषयलय् नं भतिचा कने। झी थ्व शुद्ध यायेगु नं मनयात शुद्ध यायेगु वास्ता हे मदु। हँ? मनयात शुद्ध यायेगु, मनयात सफा यायेगु झी वास्ता हे मदु। झी उबलय् सफा यायेगु, शुद्ध यायेगु छुकी दल? ख्वाःयात शुद्ध यायेगु स्वयेगु का। सँयात शुद्ध यायेगु स्वयेगु का। वायात शुद्ध यायेगु स्वयेगु का। मिखायात शुद्ध यायेगु स्वयेगु का। ला, झी उबलय् धइथें शुद्ध यायेगु छुकी दल? पिनेगु अंगयात शुद्ध यायेगु का। मला। सँनिसें कयाः, छ्यनय् सँनिसें कयाः पाल्तलय्, हला, पति तक, लुसि तक झी शुद्ध। उबलय् सफा याये शुद्ध याये जू, शरीरया पिनेगु अंग का। व सफा यायेत धाःसा शुद्ध यायेत साप हे ख्याल दु का। अझ थः जक सफा यानाः नं मगाः, शुद्ध यानाः मगाः, अझ ब्युटी पार्लरय् वनाः नं शुद्ध याये मानि। बांलाके माः उतिक। सँ बांलाके माः, ख्वाः बांलाके माः, मिखा बांलाके माः, ल्हाः बांलाके माः, फुक्क बांलाके माः। व बांलाकेत सलंसः खर्च याये माःसां छुं, सलंसः खर्च याये माःसां नं नुगः मस्याः। ला, ब्युटी पार्लरय् छकः वनीबलय् गुलि खर्च जुइ ले? 400-500 जुल, छुं हे मखये धुंकल थौंकन्हय्। मला, धायेबलय् उलिमछि मेहनत यानाः झी पिनेगु अंग सफा यायेत, शुद्ध यायेत झी कोसिस याइ। तर मन गय् च्वं ले? मन गय् च्वं झीगु? पिने ख्वाः बांलाः थें तुं, मिखा बांलाः थें तुं, ला, मन गय् च्वं, बांलाः कि बांमलाः? स्वये माःगु अन का। आम शरीर धकाः धइगु भगवान बुद्धं छु धया बिज्याःगु? आम शरीरं मन छुटे जुयावन धाःसा, बांलाक ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ थ्व। आम शरीर बांलाः धकाः भाःपियाः आमित, आम शरीरत यय्‌केगु, आम शरीरयात मनूतय्‌सं मान सम्मान गौरव तयेगु गबलय् तक आम शरीर नाप चित्त दतले का। जब आम शरीरं मन त्वःतावनी, निरर्थं व कलिंगरं। निरर्थं व कलिंगरं धाःगु छु? वांछ्वयातःगु सिँकाचा बरु मूल्य दइ, आम शरीरया मूल्य दइ मखु। खः ला? बरु ज्याग्लय् मजू धाःगुपति सी ज्याग्लय् जुयाच्वनी हं। छाय्? मि दुइत ज्यू। चिकुसे च्वंबलय् व मि पनेत ज्यू। व वांछ्वयातःगु, लँय् वांछ्वयातःगु व सिँ काचा। ज्याग्लय् मजू धकाः वांछ्वयातःगु। बरु व ज्याग्लय् जुइ हं, तर आम शरीर ज्याग्लय् जुइ मखु। अय्‌जुयाः ला सी धुंकाः काचा काचा अन तलं छिलि तये हयो। ज्याग्लय् मजुइ धुंकल। आ, मन मदये धुंकल। मला, विज्ञान उकिं च्युत जुया वये धुंकल। आ, ल्यनाच्वंगु छु ले? शरीर जक। शरीर छन्हु तइ, निन्हु तइ का। जिमि मां, जिमि बाः, जिमि श्रीमान, जिमि श्रीमती, जिमि काय् म्ह्याय् न्ह्याक्व माया यानाः व तयातःसा निन्हु स्वन्हु वये तुं ला नवया वइ। च्वनाच्वने फइ मखु। तये फु? जिमि मां धकाः न्ह्याबलें नं व शरीरत तया तये फु? जिमि बाः धकाः तया तये फु? जिमि श्रीमान धकाः तया तये फु? सुनां तइ? सुनानं तये फइ मखु। अय्‌जुयाः झी छु याइ? काचा काचा छन्हु दिनय् गन यंके? मसानय् घाटय् यंकाः वाये यंके। का, हाकनं लिहां वये मते धकाः दाह संस्कार यानाः दुगु नौ नं बागमती चुइकाः वा छ्वइ। लिहां वये मखु हिं धकाः ग्यानाः। ग्व, शरीरयात छुं दु? अपाय्‌सकं बांलाःगु शरीर थःगु। अथवा शरीरया बारे खँ वःगु जुयाः भगवान बुद्धया पालय् छम्ह सुन्दरी, ला तसकं बांलाःम्ह अप्सरा थें ज्याःम्ह छम्ह दु का। व अप्सरा झी नगर शोभनी धाइ नि, नगर शोभनी धाइ स्यू? स्यू कि मस्यू? स्यू ला? नगर शोभनी धाइ स्यू कि मस्यू? यक्व मिजंपिं नाप जुइपिन्त ध्यबाया लागि मिजंपिं नाप जुइपिन्त नगर शोभनी धाइ का। बांलाःगु शब्द का। बांलाःगु शब्द जिं छ्यली मखु। नगर, शहरयात शोभमान याइम्ह पति धाःगु का, नगर शोभनी धाःगु। अले व नगर शोभनी तसकं बांलाःगु जुयाः फुक्क जुजुपिन्त खुसि याः वंमाःगु का। जुजुपिन्त, महामन्त्रीपिन्त, मन्त्रीपिन्त, सेंपिन्त, ध्यबा दुदुपिन्थाय् वनेमाः। अय्‌जुयाः वि ब्याहा याये मखं। आ, छम्ह श्रीमान तये मखं, बांलाःगु जुयाः। अय्‌जुयाः उप बांलाः नं जुइ मस्यू। फुक्कसिं यय्‌कः वइ। हँ? अले नगर शोभनी नं तसकं बांलाःगु जुयाः जुजुपिन्सं छु याः, वइत ब्याहा याये मरु धकाः तल का। फुक्क जुजुपिन्त खुसि याये माःगु जुयाः। एक रातया लागि, थौंकन्हय् हिसाब हे, उबलय् हिसाब मखु। एक रातया लागि वइत लाखौं ध्यबा बीमाः। एक रात। छन्हु व नाप च्वनेत। उलि तक मू दुम्ह का व। उलि तक बांलाः, उलि तक मू दुम्ह व। ला, धायेबलय् ला, जिन्दगी भरि गुलि जक कमाय् याइ ला। उलि तक मू दुम्ह, उलि तक बांलाःम्ह। छन्हु दिनय् अचानक थ्व मृत्यु जुइ का। भगवान बुद्धयात खबर वइ, भगवान शास्ता फलानाम्ह सुन्दरी मन्त धकाः भगवान बुद्धयात खबर वयेबलय् भगवान बुद्ध काचाकाचा व सीथाय् बिज्याइ का। सीथाय् बिज्यानाः भगवान बुद्धं फुक्क जुजुपिन्त मुंकी का। महामन्त्रीपिंनिसें कयाः मन्त्री परिषदपिं फुक्क मुंकी। व शहरय् ध्यबा दुपिं गुलि नं दु खः, सेंतपिं फुक्कं मुंकाः छथाय् तये हइ का। भगवान बुद्धं छु याइ? थ्व रूपयात अन शहरय् दच्छि तयाः झी छु याइ धाइ? इलाम नये धाइ, छु धाइ धाइ व मू तइ का। का थन शहरय् च्वंपिं जुजुपिं दु, महामन्त्रीपिं दु, मन्त्रीपिं दु, ध्यबा गुलि नं दुपिं दु, मला। का थ्व शरीर, थ्व मरुम्ह पति सुन्दरी, तसकं बांलाःम्ह पति मू तयाबी भगवान बुद्धं आःया हिसाबं धाइ जिं। उबलय् हिसाबं मखु, आःया हिसाबं का। थ्व रूप वा थ्व गुगु थ्व सुन्दरी ला सुनां यंकेगु, यंकीम्ह 1 करोड माः धाइ का। 1 करोड हिं। छम्हं थुइकेत जक कनु हिं थ्व, अय्‌नं मू तया मत, 1 करोड धाल का। सुनां हे जिं यंके मता। सुनां हे यंके मता। अनं लिपा भाग पुकल का। का 1 करोड बी मफुसा 50 लाख धाल का। 50 लाख बियाः नं यंकीपिं सुं मरु। अनं वल का 25 लाख धकाः। 25 लाख नं यंकीपिं मरु का। अनं वल 10 लाख, 10 लाख हे मरु। 5 लाख वल, 5 लाख हे नं मरु, 1 लाख वल, 1 लाख हे नं मरु। अनं लिपा 50,000 तल। का 50,000 सुनां यंकी वल? मरु। अनं लिपा 25,000, अय्‌सां मरु। 10,000, 5,000, 1,000 तक क्वहां वल। 1,000 तक क्वकाः नं सुनां यंकी मरु। वं वं लिपा भगवान बुद्धं छु का 1,000 नं म्वाः, 500 जक ब्यु धाल का। 500 बियाः यंकीपिं सुं मन्त। वं वं लिपा छु का 100 जक दान ब्यु धाल का। 100 नं बीपिं मरु। जुजुं जुजुं 50, 50 नं बी मरु। का 10 तका जक ब्यु। 10 तका बियाः यंकीपिं मरु। का 5 तका ब्यु, 5 तका बी नं मरु। का म्वाःल, 6 तका जक ब्यु धाल का। 6 तका, 6 तका बियाः यंकीपिं मरु। अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्यात का, 6 तका नं म्वाःल, यःसा सित्तैं यंकि धाल का। सित्तैं ब्यलं सुनां काः मवः। अपाय्‌सकं बांलाःम्ह सुन्दरी, देवलोकय् च्वंम्ह, स्वर्गय् च्वंम्ह अप्सरा थें बांलाःम्ह, सित्तैं ब्यलं यंके मज्यू। उबलय् भगवान बुद्धं कना बिज्यात, थ्व रूपया प्रति आसक्ति जुयाच्वनेगु धइगु गबलय् तक? म्वानाच्वंतले का। छुं ज्यालय् जू मखु रूपरी। थ्व रूप बांलाः, थ्व रूप प्रिय मनाप, थ्व रूप यः, थ्व रूप ज्यू, थ्व रूप भिं, तसकं चित्त बुझे जू धइगु गुबलय् तक? म्वानाच्वंतले तक। अय्‌जुयाः रूपया खँ मखु। समाजय् लोकय् व्यवहारय् च्वनेत बांलाकाः च्वनेमाः। तर भगवान बुद्धं कना बिज्याःगु रूप बांलाके माःगु खः। रूपयात शुद्ध यायेमाःगु खः, तर रूप बांलाकुइसकाः नं दक्वसिबय् अप्वः बांलाके माःगु छु? मन, मन। चित्तयात शुद्ध याये सय्‌कि, मनयात शुद्ध याये सय्‌कि, रूपयात बांलाका जुइगु पति, रूप धइगु थौं दइ कन्हय् थ्व पृथ्वी चाजुया वनीगु पति। तर नां गुण चित्त शुद्ध यानाः नां तये फःसा सलं सः द्वलं द्वः वर्ष तक टिके जुइ। भगवान बुद्धया श्री नाम 2600 वर्ष दये धुंकल वसपोल महापरिनिर्वाण जुया बिज्याः। आः तकं संसारभरि भगवान बुद्धयात मान सम्मान तयाः गौरव तयाः सत्कार यानाच्वंगु छाय्? छुकिया कारणं यानाः? छुकिया कारणं यानाः? चित्त शुद्ध याःगु कारणं यानाः, प्रज्ञावानया कारणं यानाः, शीलवान गुणवानया कारणं यानाः। भगवान बुद्धया रूपयात मानय् याःगु मखु नि झी। थ्व रूपयात झी मानय् याःगु मखु नि झी बौद्धपिन्सं। व नं सीकि, झी बुद्ध मूर्तियात वन्दना याःसां थ्व रूपयात मखु वन्दना याःगु। थ्व मूर्तियात मखु झी वन्दना याःगु। थ्व मूर्तियात मखु, थ्व स्वां धुं धुपाँय् तयाः छाय्? भगवान बुद्धयात झी मानय् याःगु छुकियात? वसपोलया गुणयात मानय् यायेमाः। रूपयात मानय् यानाः झीत उलि धर्म दइ मखु। अय्‌जुयाः बुद्ध म्हसीके माःगु रूपं मखु, बुद्ध म्हसीकेगु थ्व मूर्तिं मखु, बुद्ध म्हसीकेगु चित्रं मखु, बुद्ध म्हसीके माःगु छुकिं? ज्ञानं म्हसीके माः। भगवान बुद्धके दुगु गुणं म्हसीके माः। गबलय् तक भगवान बुद्धया गुणं म्हसीके फइ मखु, ज्ञानं म्हसीके फइ मखु, व भगवान बुद्धया श्रावक हे जुइ फइ मखु। अय्‌जुयाः बुद्धया शरणय् वनेगु धइगु मूर्तिया शरणय् वनेगु मखु। बुद्धया शरणय् वनेगु धइगु चित्रया शरणय् वनेगु मखु। कलाकारपिन्सं दय्‌कातःगु ला व उकी शरणय् वनेगु पति मखु। उथें तुं हे आः मेगु छगू नं कने, थ्व शुद्ध याःगु विषयलय्। आः छपिं नं थ्व शुद्ध याःगु कनु फुक्कं शरीर शुद्ध याःगु बारे कनु। आः मेगु छगू नं झी शुद्ध याइ गथे ले? बिहारय् बिज्याःसां, मन्दिरय् बिज्याःसां, अप्वः धइथें चाहिँ झी शुद्ध याःगु छु, पुज्वःयात शुद्ध याइगु अप्वः। पुज्वः धाःसा साप शुद्ध रूपं तयेमाःपिं झी। लः तःसा नीलः कयाः तयेगु। बास्यू लः तइ मखु, नीलः माः। स्वां नकतिनि खाना हःगु स्वां माः। म्हिगःया स्वां तइ मखु द्यःयात। फलफुल तःसा बांलाःगु, जातिबजि तःसां शुद्ध रूपं, सिन्हः तःसां शुद्ध रूपं धायेबलय् पुज्वः छगू दय्केत छपिं गुलि मेहनत याइ। गुलि मेहनत याइ छपिन्सं पुज्वः छगू दय्केत। स्वां धुं धुपाय्त, जाकिबजि तयेत, व अझ व पुज्वः गुगु किस्ति जुइमाः व छगू हे ग्वःकः छपिन्सं सिलाः शुद्ध यानाः हइ। धाराय् वनाः तुं छेँय् वनाः गन गन वनाः उलि तक शुद्ध याइ छपिन्सं। देय् वनेत, मन्दिरय् वनेत, विहारय् वयेत पुज्वः शुद्ध यायेत उलि तक छिं मेहनत दु। पुज्वः उलिमछि मेहनत यानाः दय्काः शुद्ध यानाः झी मन्दिरय् वनाः धर्मकर्म यानाः वइ, विहारय् वनाः धर्मकर्म याः वइ। व पुज्वः शुद्ध याः थें तुं झीगु मन शुद्ध जुल कि मजुल ले? पुज्वः शुद्ध जू थें तुं झीगु चित्त, झीगु मन शुद्ध जुल कि मजू? विहारं गेटं दुहां वयेत झीगु मन चित्त शुद्ध जुल कि मजू? मन्दिरय् दुने प्रवेश जुइत झीगु चित्त शुद्ध जुल कि मजू? आः झी उपाय् ख्याल तइ छु ले? मन्दिरय् दुहां वनेत अथें वने मज्यू नि, म्वः लुयाः वने। गय् मेहनत दु छि, म्वः लुयाः तिनि दुहां वने। चोखो यानाः वने माल नि। चोखो मजुइकं पुजा क्वथाय् हे वने मज्यू। पुजा क्वथाय् छकः वनेत उलिमछि शुद्ध जुयाः वने फुपिं झीपिं, पुज्वः छकः दय्केत उलिमछि मेहनत यानाः झी वने फुपिं, ग्व झीगु चित्त शुद्ध यायेत झी गुलि मेहनत दु। झीगु थ्व बोली शुद्ध यायेत झी गुलि मेहनत दु। झीगु ज्या शुद्ध यायेत झी गुलि मेहनत दु। झी धर्म याये, धर्म याये धाइ ला, तर धर्म यानाच्वंगु तरिका ठ्याक्कै उल्टा का। शुद्ध यायेमाः शुद्ध याइम्ह, याये म्वाःम्ह जक शुद्ध यानाच्वंगु का। धर्म जक याये धयां मगाः, धर्म याये सय्के नं माल। धर्म यायेत ज्ञान मतलय्, धर्म यायेत प्रज्ञा मतलय् व धर्म यानाः यक्व फल दइ मखु। जिं बरोबर बाखं कनीबलय् छगू उपमा ब्यू धुन। छपिन्त पुसा बी, पुसा प्यु धकाः पुसा बी का। मला, तसकं बांलाःगु पुसा। ला, यक्व हे फल पावे जुइ पुसा, याकनं फल दइगु नं पुसा। व पुसा बी छपिन्त। व पुसा कयाः खुसि जुयाः गन पिइ यंके, व अन लँय् दथुइ वनाः पिवनी का। पुसा ला साप हे बांलाःगु खः। ला, यक्व हे फल दइगु पुसा नं खः। अय् बांलाःगु भिंगु पुसा कयाः गन पिइ यंके, बुँइ पिइ यंके व सट्टा, थःगु अन बगैँचाय् पिइ व सट्टा गन पिइ यंके, लँय् दथुइ वनाः पिवनी। फल पावे जुल कि मवइ? हँ? फल दइ कि मदइ? दइ मखु नि। अय्सा व पुसा गन वनाः पिवनेमाः, फल कायेगु खःसा? गन? बांलाः थाय् पिवनेमाल। व थें तुं हे धर्म याये, धर्म याये जक धयां मगाः, धर्म यायेगु नं सही थासय् याये सय्केमाः। सही तरिकां याये सय्केमाः। धर्म जक याये धयां मगाः, धर्म यायेगु तरिका ला गुलि दु गुलि का थ्व संसारय्। मला, धर्म याइ मखुपिं सु दु थन? थ्व लोकय् धर्म याइ मखुपिं सु दु? फुक्कं धर्म याइ, थःथःगु थासय् च्वन। थःगु तरिकां, ला, थःगु परम्परा कथं, थःगु सम्प्रदाय कथं, थःगु चलनचल्ति कथं, थःगु रीतिरिवाज कथं सकसिनं धर्म याइ। तर झी धर्म यायेगु तरिका गुलि तक सही जू मजू, व बिचाः यानाः यायेमाः। अय्जुयाः पुसा जक दत धयाः व न्ह्याथाय् नं पिवनी मखु। बांलाः थाय्, भिं थाय् पिवने मानि का। अले जक उकिया फल दइ का। का। अय्जुयाः आः थ्व चित्तया विषयलय् कनाच्वना हे। आः चित्त नं, चित्त छगू शुद्ध यानाः धर्मकर्म याये सःसा झीत यक्व हे फल दइ का। थ्व मन भिं ला बोली नं बांलाना वइ। मन भिं जुल ला ज्या नं बांलाना वइ। गबलय् तक मन बांलाइ मखु, थ्व बोली न्ह्याक्व बांलाःसां नं व ठीक नं जुइ हे मखु। धाये धाइ नि उइत ला, न्ह्यःने जक ठिक्क याइ मखु, द्यूने फुक्कं खँ काटे याइ मखु। झी उपाय् वयातःगु मखु ला? न्ह्यःने साप बांलाःगु वचन तयाः झी खँ ल्हाइ, मान सम्मान तयेक नापलाः नापलाःपिन्त ठिक्क याइ का। अले ल्यूने, ल्यूने च्वनाः महाराजया खँ काटे यानाबी का। व खँ काटेया बानी गनं वः? चित्त मभिंगु कारणं यानाः, मन बांमलाःगु कारणं यानाः। थु ला, अय्‌जा मन मभिं जुल ला वं प्राणी हिंसा नं याइ, मन मभिं जुल ला वं खुया कायेगु नं याइ, मन मभिं जुल ला वं व्यभिचारया जीवन नि, मन मभिं जुल ला वं झुटा नं खँ ल्हाइ, चुक्लि नं खँ ल्हाइ, मन मभिं जुल ला थ्व संसारय् फुक्क पाप याइ। गाथालय् दुपति कयाः जिं क्वचाय्‌के छु, मनसा चेपदुत्थेन। का वल नि? मनसा चेपदुत्थेन। छु धकाः धयाबिज्याःगु? फुक्क धर्मयात पूर्वांग जुइगु चित्त, सर्वश्रेष्ठगु चित्त, फुक्कं मनं बने जुइगु पति थ्व चित्तयात पदुत्थेन अशुद्ध यानाः, फोहोर यानाः, मभिंकाः भासति वा, थ्व म्हुतुं छुं नं वचन छ्यल धाःसा, करोति वा, शरीरं छुं नं ज्या यात धाःसा, ततो नं दुःख अन्वेति। व थःम्हं याःगु पाप कर्मया कारणं यानाः, वचनद्वारा याःगु पाप कर्मया कारणं यानाः, शरीरद्वारा याःगु पाप कर्मया कारणं यानाः, ततो नं उकिया कारणं यानाः दुःखं अन्वेति, सदां सदां दुःख अनुभव यायेमाली। चक्कं व वहतो पदं। छु? चक्कं व वहतो पदं। द्वलं सानायंगु रथया ल्यूल्यू घःचाः वइथें वा सलतय्‌सं सालायंगु रथया ल्यूल्यू घःचाः वइथें तुं थ्व जुनि जक मखु, संसारभरि जुनि जुनि तक नं, जन्म जन्म तक नं थःगु ल्यूल्यू ल्यूल्यू थ्व पापया विपाक, गुलिं गुलिं पापया विपाक निर्वाणय् मथ्यंतले वइ। निर्वाणय् मथ्यंतले थ्व पापया विपाक वइ। बाखंलय् दु नि, चक्कुपाल भन्ते, थुके दु बाखं हे। चक्कुपाल भन्ते न्हापां न्हापांया जुनि वसपोल छम्ह वैद्य का। आःया हिसाबं धाःसा डाक्टर का। मिखायाम्ह डाक्टर वसपोल। मिखायाम्ह डाक्टर जुल। अले सकसित नं मिखा लाय्‌क तसकं नांजाःम्ह डाक्टर व। चक्कुपाल भन्ते न्हापांया जुनि तसकं नांजाःम्ह भन्ते। वसपोलं छकः वासः याये धुन ला लनीगु का। उलि तक वसपोलया गुण दु का। ला? अले छम्ह मिसा मचा वसपोलयाथाय्, अले छम्ह तसकं बांलाःम्ह मिसा मचा वसपोलयाथाय् वासः याः वइक मिखाया रोगया कारणं यानाः। अले अय्‌यानाः वासः याकः वइ, वासः याकः वइ। अले चक्कुपाल वसपोल डाक्टर जुल, वसपोलं वासः यानाबी। वासः यानाबीबलय् वास्तवय् व मिखा लाइक। तर व मिसा मचां छु यात? थः गरिब जूगु कारणं यानाः, ध्यबा पुले मफुगु कारणं यानाः मिखा खंसां नं वं मखं धयाबी का। ध्यबा पुले माली धकाः, छपिन्सं वासः याःगु पति जितः लगे मजू धाइ का। तर डाक्टरं स्यू, उइगु अनुभव कथं स्यू, थ्व वासः याये धुन ला उइत मिखा खने हे माः। हला? तर व मिसा मचां छु यात? डाक्टरत छुं नं ध्यबा बी माली धकाः बिचाः यानाः वं मखु खँ ल्हात। छपिन्सं उलिमछि वासः याःसां नं जिं मिखां मखं धाल का। मिखा मखं धकाः धाःबलय् व डाक्टरं छु यात का, अय्‌सा छन्त बांलाक मिखां खंका बी धकाः वं छु यात, मिखा झन कां यानाबिल का, अन्ध यानाबिल का। थ्व व डाक्टरं छु यात, जिन्दगीभर मिखा मखंक अन्ध यानाबिल, अय्‌नं वासः यात का। व मिसा मचां मखु खँ ल्हाःगु कारणं यानाः झन अन्ध यानाबिल। उकिया विपाक कथं जन्म जन्म तक ववं ववं भगवान बुद्धया पालय् गुम्ह व चक्खुपाल भन्ते जुयाः शासनय् वल, चीवर पुनाः भन्ते जुल। साप मेहनत यानाः ध्यान भावनाय् लगे जुल। ध्यान च्वच्वं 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 वसपोल दँय् मद्यंसे ध्यान च्वनाः वसपोलं मेहनत यात। जुजु जुजु गु थःम्हं संसारय् याना वयातःगु पाप कर्मया विपाक भन्ते जूसां नं, भगवान बुद्धया श्रावक जूसां नं अन्त्यय् छु जुल? मिखा निपां अन्ध जुल। चक्षुपाल भन्तेया मिखा अन्ध जुल। व अन्ध जू छुकिया कारणं यानाः थःम्हं न्हापांया जूनिं डाक्टर जुयाच्वंगु अवस्थाय् मिखा अन्ध यानाः वःगु कारणं यानाः। अय्‌जुयाः पाप कर्म यात धाःसा उकिया प्रतिविपाक व हे वइ। थौं मवःसा कन्हय् वइ, कन्हय् मवःसा अझ 1 महिना लिपासां वइ, 1 महिना मवःसा अझ 1-2 वर्ष, 5 वर्ष भित्रय्‌सां वइ, 5 वर्ष भित्रय् मवःसा 10, 20, 30 वर्षय्‌सां वइ, सी तयेबलय्‌सां वइ। विपाकयात छुटकारा मरु। थ्व संसारय् आःतक सुनानं कर्मया विपाकयात पने फुम्ह सुं मरु आःतक। भगवान बुद्धं तकं नं कर्मया विपाकयात पने मफु। कर्मयात रोके याये फु, तर कर्मया विपाकयात रोके याये मफु। उलि तक भयंकर। बुद्धं तकं हे कर्मया विपाकयात रोके याये मफु। द्यःपिन्सं नं कर्मया विपाकयात रोके याये फइ मखु। उलि तक शक्तिशाली। कर्मया विपाक धकाः धइगु उलि तक शक्तिशाली। थ्व संसारय् सुं व्यक्तियात कर्म याये धुनलाय् उकिया विपाकयात रोके याये फइ मखु। थ्व सदातनिक धर्मता। थ्व कर्म नियम, थ्व नियम हे वया। आः छपिन्त छगू उदाहरण कथं कंसा, आकाशं च्वय् वा वये धुंकूलाय् व वा वये धुंकूयात बिचय् च्वनाः रोके याये फु कि मफु? छपिन्त थू भाषां कनागु थ्व। वया उदाहरण ला मरु। आकाशं वा वये धुंकल, बिचय् च्वनाः थ्व नेपाः देशयात वा मवय्‌केगु धकाः पं फुम्ह सु दु? थ्व ललितपुर भरयात वा मवय्‌केगु धकाः पं फुम्ह सु दु? आकाशय् वनाः वा वये धुनलाय् ला थ्व पृथ्वी व हे वइ नि। व थें तुं हे कर्म याये धुनलाय्, प्राणी हिंसा पाप कर्म याये धुनलाय्, खुया कायेगु पाप कर्म याये धुनलाय्, व्यभिचार जीवन पाप कर्म याये धुनलाय्, झुठ खँ ल्हायेगु, चुकुलि खँ ल्हायेगु आदि पाप कर्म याये धुनलाय्, मयातले ठिक्क याये धुनलाय् विपाक व हे वइ। अय्‌जुयाः ला भगवान बुद्ध, बुद्ध जूसां तकं नं वसपोलं नं कर्मया विपाक हनेमाल नि। बुद्ध जूसां हे कर्मया विपाक हनेमाः। आः बुद्धपिन्सं ला कर्मया विपाक हनेमाःसा झीपिं ला गन गन ठीक। अले व कर्मया विपाक हनेमाःगु गथे धयो? चक्कं व वहतो पथं। द्वहंनं साला यंकू रथया ल्यूल्यू वइगु घःचाः थें। न्ह्याक्व साला यंके, ल्यूने घःचाः वया हे च्वनी। घःचाः साला यंकेबलय्, रथ साला यंकेबलय् नं मालिकं गथे गथे धाल अथे यंके माली। तानो, चिकु, थाकु, न्हिनय् जुल, सुथय् जुल, बहनी जुल, प्यास लगे जुल, नये पित्ता धकाः साला मयंकू च्वने फु? साला मयंके धुनलाय् ला अन दाया जिल्ला, ब्वःबिया जिल्ला, हरेक यानाः साला यंकी। व थें तुं हे झीपिं नं छु जुइ? पाप याये धुनलाय् थ्व संसारभरि व पापं झीत साला यंकी। पापया दास जुयाः यंकी झीपिं। गन गन साला यंकल अन अन वने हे माली। पापं झीत गन साला यंकी? स्वर्गय् साला यंकी ला? पापं झीत गन साला यंकी? नर्क लोकय् साला यंकी। पापं प्रेत लोकय् साला यंकी। पापं असुर लोकय् साला यंकी। पापं तिर्यक लोकय् पशुपंक्षी जुयाः जन्म कायेत। आः पापं साला यंकेगु थाय् अन। पापया स्वभाव गथे? पापया स्वभाव प्वलय् जुइ। पापया स्वभाव चित्त दुःखय् जुइ। पापया स्वभाव पीडा जुइ। पापया स्वभाव शोक सन्ताप जुइ। थ्व पापया स्वभाव। हरेक क्षण क्षणय् झीत छु जुइ? पापं पीडा हे बियाच्वनी। भगवान बुद्धं उपमा बियातःगु छु, मि थें हं। पाप धइगु छु, मि। मि ज्वनलाय् छु जुइ? पुइ। मिया स्वभाव छु? प्वलय् याइगु स्वभाव, पुइगु स्वभाव, ला, तापन याइगु स्वभाव। पाप नं अथे हे। न्ह्याबलें नं झीगु मनयात प्वलय् याइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं कनाबिज्यात, गबलें पाप याये मते। मन हिस च्वनीगु, पीस च्वनीगु, प्वलय् जुइगु, ला, अज्याःगु पाप गबलें याये मते। उकिया दुर्विपाक तसकं हे तः। गुलिं गुलिंसिया बिचाः याये फु, व्यवहारया लोकया हिसाबं। गुलिं गुलिं मनूत थौंकन्हय् न्ह्याक्व मखु ज्या याःसां इमित भिं हे जू। हँ? सरकार जागिर नइपिं न्ह्याक्व भ्रष्टाचार याःसां नं, लाखौं लाख, करोडौं करोड भ्रष्टाचार यानाः ध्यबा कमाय्, बंगला दय्‌की, गाडी गया जुइ, बाइक गया, गु छुं हे पापया विभाग हे मरु। हँ? जःलाखःलापिं थें याकाः च्वइ, मखु मज्यू मभिं ज्या याइपिं फुक्कं धनी, खःगु ज्या याइपिं फुक्कं गरिब। जःलाखःलय् स्वःसां नं जःलाखःलापिं नं अथे हे खः। थःथितिपिं स्वःसां नं अथे हे। मखु ज्या याइपिं, मभिंगु ज्या याइपिं फुक्क थःथितिपिं फुक्कं च्वय् लाः। बरु खःगु भिंगु ज्या याइपिं फुक्कं क्वय् लाः। समाजय् लोके जुल कि मजू? जू। अले उयाउ बिचाः यायां, उयाउ खँ खं खं अले छु मनय् वइ ले? थ्व पाप याःसां विपाक दइगु धइगु मखु थ्व। मखु ज्या याइपिं झन बांलाक च्वनाच्वंगु दु। ला, आः भन्तेपिं जुयाः जिमित यक्वसिं अथे हे धाः वइ छु। भन्ते जि झन बांलाः भिंगु ज्या याये झन फुक्कसिनं हेले याइ जितः हे। बिहारय् वंसां फुक्क पासापिसं हेले याइ जितः। परिवारय् च्वंसां अथे हे का। उयाउ बिचाः यायां मानसिक पीडा हे जुइ। तर लुमंका बिज्याहुँ। थ्व फुक्कं छाय् जुयाच्वं? व नं छकः छपिं स्पष्टीकरण याये। थ्व फुक्कं छाय् जुयाच्वं? पापया विपाक मरु मखु अन जुयाच्वंगु। अन छु जुयाच्वं धाःसा कुशल शक्ति, कुशलया बल आः प्रयोग जुयाच्वंगु का। अय्‌या अर्थ छु ले धाःसा आः याःगु पाप कर्मय् कारणं न्हापां याना वयातःगु पुण्य शक्ति बल्लाः। बल्लाःगु कारणं यानाः वं पाप यानाच्वंसां कुशलं त्वपुयाच्वन तिनि का। कुशल बल्लाः नि, कुशलया बल्लाःगु कारणं यानाः आः न्ह्याक्व पाप याःसां नं व पापं छी मफुनि का। जब कुशल हीन जुया वइ, पुण्यया शक्ति कमजोर जुया वइ, अले पाप च्वय् थाहां वइ का। व वयेत 1 वर्ष लगे जुइफु, 2 वर्ष लगे जुइफु, 5 वर्ष लगे जुइफु, 10 वर्ष लगे जुइफु। अले आः थ्व सरकारय् च्वनाः जक मन्त्रीपिसं भ्रष्टाचार यानाः व यात, थ्व यात, कमय् यात। मेगु सरकार वरे, अले जेलय् थ्यनी का। कुशलया पावर दतले जक इमित छुं याये फइ मखु का, छी फइ मखु का। सरकार छकू चेन्ज जुइ धुन ला प्रधानमन्त्री जूसां जेलय् च्वनेमाली। पाप धइगु अय् का ति। थ्व ला, अय्‌जुया पापया विपाक मरु धाःगु मखु थ्व। पापया विपाक दु। तर गुबलें गुबलें कुशल शक्ति जुयाच्वनीगु अवस्थाय् पाप च्वय् थाहां वये फइ मखु का। तर विपाक मरु धाःगु मखु हिं। अय्‌जुया भगवान बुद्धं पाप धइगु गुयागु ले धायेबलय् नौलय् दुने दुगु मि थें हं। नौलय् दुने दुगु मि थें न्याःगु हं पाप धइगु। च्वय् थय्‌क च्वय्‌बलय् खने मरु छु। खने मरु। तर फय् वइबलय् बिस्तार बिस्तारं ला टाइम लगे जुया वइबलय् छु जुया वइ व? मि भति भति क्वाना वं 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 सर्के जुया वइ। पाप धइगु नं अथे हे का। यायेसाथ खने दइ मखु, तर चर्क जुया वइ। का यक्व समय वरे धुंकल। का सकसिनं छकः साधुकार बिया बिज्याहुँ। Supported by Shri सुमंगल बौद्ध संघया भूपू नायः हनेबहःम्ह जिमि जहान दिवंगत बहादुर शाक्यया स्मृति मेजु तारादेवी शाक्य सपरिवार, होटल गुडविल, कनिवाः, यल। भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मेजु अमिता बज्राचार्य सपरिवार, वनबाहा, यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झाँटपोल, तःजाःफः, यल। मेजु शान्ति डंगोल सपरिवार, डल्लु, येँ। मेजु सजला डंगोल, टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः, ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया 10 पारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरि मेजुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानी मेजु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मेजु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। नुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। संपयोगो दुक्खो। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे हे श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविरप्रति नं यक्व यक्व आभार व्यक्त यानाच्वना। क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य व एडिटर रिक्की महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं, ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइ धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय् सुभाय्। भवतु सब्ब मंगलम्। दुक्खम् अरियसच्चम्। जातिपि दुक्खा। जरापि दुक्खा। अप्पियेहि संपयोगो दुक्खो।